बेसुरवा अरे बेसुरा छुछुंदर का कहत है छुछुंदर ऐसे क्या ना होला ई क्या होता है ई क्या कहत है हां का होता गजल गावत है और का कहत है ई है गजल का हाला हां एकदम कुत्ते हो गई बड़ा का कुत्ता हां हम कुत्ता है छुछुंदर छुछुंदर कब तारा बिल्ली में घुसल बनी छुछुंदर तो बिल्ली में घुसल असन कब तारा मोरी में समाइल बनी मारम के ठीक हो जीबो एकदम कुत्ता हो गइल तू कुत्ता हां देखो कुत्ता तो ढेर देखले बड़ी देखले नहीं की का 18 देखले को 20 देखले को हां लेकिन हमनी के 21 कुकुर हो जा ये कैसा आवा हां कौची कैसा आवा देखो 18 के काटे से बिख चढ़ेला अच्छा अब 20 के काटे से बिख चढ़ेला हां आ 21 कुकुर के काटे से लगबू फूले का कहलावा बिख ना चढ़ी जोने कैसा तारे कैसे बनो होबा अबैले बा का तारे कैसे बनो होबा गिनबू हम ना गिनो का पढ़ हो का तू पढ़ लिखल हो पढ़ा लिखल हई हां लेकिन हम ना तार हिसाब ले के गिने हमर छोटकी बहिनिया ली तू गिनबू हो तब का हमर लिहन और तार हिसाब ली गिन लू हां गिनता 5 5 दूनी 10 पंती आई 15 अच्छा 21 6 गो बा हां कि 5 गो बा कैसे कैसे? पाँच हो कैसे कि ना 5 हां 5 10 हाँ। 5 15 हाँ। 6 21 5 हाँ 5 दूनी 10 अच्छा पंती आई 15 हाँ 5 के 20 हाँ एक 21 ना भइल ओकरा के वादे से लुकवा के नहीं धइले त कहिया ले लेकिन चापा कर में अंगुरिया चपा गई रहे ओकर नोहवे कबर के फेंका गई वही घड़ी के हो आ का कह गजल जरा ढेर बोलबा हां कहा के बोलो का करबो